जोहार लेखा आशीर्वाद रई। ई चलता राष्ट्रीय सरना प्रार्थना सभा सातपारा झिझरी नू बरचका तमाम अगुवर गे स्वागत, अभिनंदन। सातपारा, सातपारा गढ़गांव, अदी गही संरक्षक के रूप नू बरचका रअदस नम्है मझी नू श्री एतवा उराँव जी, आस गे भी हार्दिक हार्दिक अभिनंदन, हार्दिक हार्दिक स्वागत रई। और अक्कुन नाम जैसे ही नम्है पहियर अंड़सियर, जैसे ही नम्है और तमाम अगुवारिन एन तेंगा चाहों का अक्कुन तमाम राजा और लोहरदगा जिला और गुमला जिला ता पहान पुजार, बारह राजा, आर भी संगे संगे किइय्या चला बरओर। धार्मिक सामाजिक अगुवा होरमर ती आग्रह रई का अक्कुन नाम अब एरा लगता होगा, एकासे नाम होगा कि नाम अक्कुन एरा लक्कर रअदत, दव ले पुना नम्है जे वीर महापुरुष रहचर, कार्तिक बाबा, भीमराव भगत, वीर बुधु भगत, धरती आबा बिरसा मुंडा, बाबा साहेब डॉक्टर भीमराव अम्बेडकर, सिद्धू कान्हू, चंद्र कान्हू भगत, नैनी दई, चंपू दई, सिंगी दई, तिलका मांझी, कालो झानो, दुनिया दुनिया, तमाम होरमा महापुरुषर मइय्याँ पुष्प अर्पित मना लगी रई। तमाम राजाओं अभिनंदन और स्वागत रई। और एकासे जे नम्है महान पुरुषर जे नम्है समाजन जगबआ खतरी गे, नम्है जे रूढ़ी व्यवस्था एकासे चलबआ खतरी गे, जे अपन प्राण की न्योछावर चिच्चर, अन्ने लेखा नम्है वेशभूषा नू, नम्है मझी नू तमाम इन्तर पड़हा ता, तमाम इन्तर पड़हा ता, राजी पड़हा ता, तमाम पहान, पुजार, महतो पहान और तमाम राजर गे हार्दिक हार्दिक स्वागत रई। बहुत बहुत धन्यवाद। और एन्ने लेखा कार्यक्रम नू बरचर। सातपारा रानी खंडा, सातपारा रानी खंडा ता तमाम होरमा पहान पुजार, महतो पहान पुजार होरमा, होरमा चला बरओ। सातपारा रानी खंडा ता, सातपारा।